त संगवारी हो, ये देख सकथो, हरेली तिहार के रोटी आप मन बर। हैप्पी हरेली। त संगवारी हो, आज हे हरेली तिहार, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली तिहार, और हे इला ना गेड़ी तिहार भी बोलथे। त संगवारी हो, गेड़ी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो, है ना। और संगवारी हो, मोर मिस्टर कहत रहिस हे कि जब तबीयत ठीक नहीं है त ज़्यादा कुछ मत बना, ऐसे करके कुछ मत रांध, ऐसे कहत रहिस हे, भात साग भर रांध ले, ऐसे कहिके। त संगवारी हो, मोर मन नी माड़े, तिहार बार के कहीं रोटी वोटी नी रांधबे नी, त मोर मन नी माड़े, मैं सही बतात हूँ। त संगवारी, मैं ज़्यादा कुछ नी बनाऊँ, खाली सेवई बनाहूँ, मोर फेवरेट हवय सेवई, मीठा वाले मस्त दूध में, और गर्मा गर्म सोहारी बनाहूँ और भजिया बनाहूँ एक कन, है ना। त संगवारी हो, मैं कैसे कैसे का का रोटी रांधत हूँ, आप मन देखू, है ना, और ब्लॉग में बने रहू। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। आप मन कैसन है? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करथों कि आप सब झन भी स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना। और मैं हा अभी रोटी पीठा रांधे नहीं हूँ, काबर कि आंगनबाड़ी गे रहे हूँ, 6 बजे है, 5 बज गए है। आंगनबाड़ी ला हूँ नहीं, त ऑनलाइन मीटिंग में जोड़ दे रहिस हे, ते मैं जोड़े रहे हूँ आंगनबाड़ी के। त ना संगवारी हो, और ना मोर तबीयत भी खराब हो गई थोड़ा से। और दे नानचुन बैगा हे, नर बैगा, ते बैगा ही करथस रे। आज हरेली है ना, तेकर सेती आथे बैगा मन हा, और गहिरा मन भी आथे। त ये हमर गांव के बैगा है, बेचारा आए है ना गा, ये दे। जोर देगा, ये दे इससे। अउ अपन बड़े पापा ल पूछत पूछत आइस, एकर बड़े पापा ह बैगा हरे ना गा गाँव के। हाँ, त नहीं आए हे, इसे केहू नहीं दे, त सेर चाउर के थे। बने हे कहीं में, बने हे गा। वो दे त आगे तोर बड़े पापा हरे। मोर बड़े पापा नहीं आए गा कि पूछत पूछत आइस हे, है ना? अउ का रोटी खास रे बाबू? का का रोटी बना है? बड़ा, भजिया, मिर्ची भजिया। मैं तो आंगनबाड़ी गे रहे हूँ, अभी आंगनबाड़ी ला हूँ। तो अभी बनाहूँ एक जुआर, है ना? ले ठीक है, बढ़िया है ना? हाँ। ए, कैसे दादू? डारा खोचे बर आए सरी तहूँ? हाँ, डारा, हाँ। अब पहटिया मन, भैया मन है। हाँ। ये दे डारा खोचे बर आए है ना? हाँ, हाँ। ए ले, ए चल, चल ले। ऐसे। अब कैसे तो हवा नहीं पारत हो? ऐसे धर रहा, ऐसे, ऐसे, कहाँ करो अपन? ए, तिहार में दोहा नहीं पारो ना? भारी लजाथे, एकदम लजकुर है भारी। ऐसे। ये पार पे, ये पार आना। वो मेरे इसे टेका रहा हूँ मैं। मस्त ना? ऐसा टेका रहा, रहा। ऐसे। हाँ, बढ़िया, बढ़िया। एक नंबर, मस्त। ओ छत में चढ़े का करत हे भगवान जाने। अउ तुमन काबर छत में चढ़थो ये लइका हो? काबर नहीं चढ़बो ता? ता लेना दोहा हुआ कैसे नहीं पारोगा? अरे! भगा के वहाँ दे, वहाँ चढ़ गए छत में। हैप्पी हरेली बोला ना, हैप्पी हरेली कैसे नहीं बोला? हैप्पी हरेली। वाह, ओ मेर गाल बोलबे त नहीं गाय, ओ मेर गावत हे। ऐसे, one, two, three, start, ready. धर, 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 धर। ऐसे, ये। धरना जाना रे, धरना रे, गिर जा। धरना गिर जाही रे। नहीं जमत का, नहीं जमत त ताकत मत दिखा गो। रेती मार, रेती। अइसे। रेंग, रेंग, एती रेंग, रेती में, रेती में, रेती में। मजा आ गया। ए, नहीं। एकदम ऊंचा है ना। ए, नहीं, वो। कहाँ हो? का? हार जीत दुनों झन के अइसे, वन, टू, थ्री, स्टार्ट। खंभा ल छुकाना है ना, अइसे। लइका मन के हार जीत होवत हे रे। ये भाग रे। ए गाय कइसे पगला गे? ए भगवान। ए गाय कुदा दे रहिस हे, वहाँ दे। चारा ल गाय कुदा दे रहिस, फली गुलशन ला कुदाइस, जाने भागिस हे। झगरई नहीं ओ गाय ह। हाँ, दौड़े रहितेस गा ते ह। ओ, अउ देखा तो गाय ह वहाँ दे। गाय ह कइसन कुदा दी गुलशन? गाय कइसे कुदाइस देखेस? ए, नहीं रुके रहितिस, जाने बने चलाए रहितिस। त संगवारी हो, सबसे पहले ना मैं ह सोहारी बर एदे गेहूं आटा निकाल लेथों, है ना। अउ एमा का डालहूँ, एक कन अजवाइन, अउ एदे नमक डाल देथों, एक कन तेल डाल देथों। एदे पानी डालत हूँ। मैं ही कैमरामैन बने हूँ ना, तेकर सेती एक हाथ से सानत हूँ। तो संगवारी हो, ये देख सकथो, अच्छा कड़ा आटा लगाए हूँ। मैं ह इसने लगाथों भाई, अच्छा कड़ा आटा तैयार कर लेथों। जइसे ढक देथों 10 मिनट के लिए रेस्ट करे बर, है ना। तो संगवारी हो, देख सकथो, छोटा चम्मच में एक चम्मच ही घी ला डाले हूँ और ये सेवई डाल देथों। ना तेज आग में त जर देथे। देखो, सिम में रखे हूँ गैस ला और ए पार गैस ला चालू कर दे हूँ और कुछ कम 1 लीटर दूध है। ढक्कन देथन, चलो उबाल आए बर तो मढ़ा देथन त। और इधर हमर सेवई ह जावत हे। ए काजू, ए किशमिश, मोर कना इतना ही मेवा है तो इतना ही ले हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो, हमर सेवई ह भूंज के तैयार हो गे हे। तो संगवारी हो, देख सकथो, पूरा सेवई ला निकाल रहे हो, है ना। जइसे साइड में रख देथों हल्का ठंडा होए बर। अइसने ही हल्का से भूंज लेहूँ, हल्का से गरम भर करहूँ भाई, एला भूंजना नहीं है। मैं इसने करथों, हल्का से गरम कर लेथों। और एक काजू ला ना हल्का हल्का तल के निकालहूँ, है ना। और देख सकथो संगवारी हो, दूध ह उबाल आए के शुरू हो गे हे, उबले के शुरू हो गे हे ना, डबके के। देखो, एकदम झाग बनत हे। त गैस ला कर दे हूँ सिम म, एदे। ये जइसे रख देबे ना, ताहले उखनाए नहीं। देखो, कोन कोन इसने करथो, कमेंट में बताहू। जइसे ही उखनाल धरथे ना, एमा टच होथे और अंदर चले जाथे, बाहर नहीं उखनाए दूध ह। ये देखो, अब झाग ह भी पूरा अंदर चले गे बर्तन में, उखनाए नहीं है। अइसने सूखा कढ़ाई में किशमिश ला हल्का से रोस्ट करत हव संगवारी हो, देख सकथव, बढ़िया से एदे फूल गे हे। त एला निकाल लूहूँ अब। देखो संगवारी हो, पूरा किशमिश ला मस्त से हल्का हल्का रोस्ट करके निकाल ले हव। और ये काजू ला निकाल लूँ तल के। एदे अतने पन रखना है भाई, तब निकाल लेथों काजू ला। त संगवारी हो, देख सकथो, काजू ला मस्त से तल के निकाल ले हों। ये किशमिश और ये है इलायची पाउडर। देखो, त संगवारी हो, दूध ह मस्त से डबकत हे, त एमा डाल देबो शक्कर। अपन टेस्ट के अनुसार डालना है। कई झन फीका खाथे, कई झन एकदम मीठा खाथे। देखो, दूध ह मस्त से पकत हे, पूरा पेक रिहिस हे। देखो संगवारी हो, ये देखो, ये चिन्हा परे हे, त अतना कन उठ गे हे, पकथे तहाँ ले उठ जथे। त एमा डाल देथों इलायची पाउडर, और अब ना सेवई ला धीरे धीरे डाल देथों। ये देखो, और एला ना मस्त से पका लेना है सिम मा। त संगवारी हो, 10 मिनट हो चुके हैं और देखो, हमर आटा तो मस्त से सेट हो चुके हैं। और एला ना एक बार फिर से अच्छा से सान लेथों, त आप मन ला दिखात हों, है ना। संगवारी हो, देखो, हमर आटा मस्त से सना गे हे। त चलो, एकर गोल गोल लोई बना लेथों, है ना। ये देखो संगवारी हो, किशमिश ते काजू भी डाल देथों, बड़ टेस्टी। कोन कोन ला सेवई पसंद आथे, कमेंट करके बताना। सेवई के खीर है भाई, अतने पन रखना है, काबर कि ठंडा होथे ना, त एकदम गाढ़ा हो जाथे। त संगवारी हो, सोहारी तले बर एदे कढ़ाई ल मढ़ा दे हों। अब एमा डाल देथों तेल। देखो, एदे अइसे मस्त गोल गोल लोई बना के रख लेथों। ओकर बाद बेलहूँ संगवारी हो, मन ला देखाहूँ। देखो, ये देखो, बिना तेल और बिना आटा लगाए कैसे बेलथों तेला। देखो, अइसने बताबे नहीं कोनो ला। कोनो ला बताबे, पतियाए नहीं। नहीं लगा हो नहीं एको कन आटा वाटा, और कितना अच्छा बेलाए है। और ये प्लेट में रख रही हो। ये देखो संगवारी हो, अतना कन सोहारी ला बेल डरे हो, कामे कामे बेले हो। और सुपा तो वहाँ भवन में छूट गए है। ये देखो, देख सकते हो ऐसे। एक नंबर बढ़िया से मस्त फूल गए संगवारी हो। अब एक पलट लेथन। ये देखो, तो संगवारी हो, मोर मिस्टर डालत जात हे, कैसे डालथे देखना, कैसे डाल। अउ का किहिस हे मोला, ले तेहा बेलत जा, मैं तलत जाहूँ किहिस हे। कैसे बोले त नहीं बोले हैं? बोले हो तो ये तो फिर? तलत जा। वाह, वो सिखाए नहीं हो, पलट दिस ओला। ये देखो, अइसने ना फूले फूले मस्त, अइसने सोहारी बने लगथे संगवारी हो। ये देखो, चल निकाल ओला, निकाल, निकाल। ये देखो। वाह, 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 तेल ला झटोले ले। हाँ, ऐसे तीर में, ये दे, ऐसे। आराम से, हाँ, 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 हाँ। ये। ऐसे। हाँ। हमर मिस्टर सोहारी तलत देखो संगवारी हो, क्या मस्त फूलत हे। ऐसे मोर मिस्टर सोहारी तलत हे, देखो बनावत मस्त से। ये फूल गे, फूल गे, फूल गे। बढ़िया। ऐसे। वो जो है, सेका गे। और तेल ला ना ऐसे झटो लेकर। ये देखो। मस्त। ये देखो, क्या मस्त लगत ना। तो संगवारी हो, देखो, सोहारी बना रहे हो मस्त से। यह दे सेवई भी मस्त मीठा मीठा और भजिया। और ये देख सकत हो, प्लेट भी निकाल रहे हो मस्त से आप मन बर, त आ जाना खाए बर, है ना। ये देखो संगवारी हो, हरेली तिहार के रोटी खाए बर बैठे मोर मिस्टर ह। कैसे संगवारी, कैसे हो रखे हे हरेली तिहार के रोटी ह? एकदम जबरदस्त है। अउ सोहारी बनाए संगवारी हो, देखो सेवई बनाए हो मस्त से मीठा मीठा, अउ भजिया बनाए हो, अउ कुछ ज्यादा नहीं बनाए हो ना, है ना? त संगवारी हो, मैं यही रोटी बनाए हो, सोहारी और मस्त मीठा वाले सेवई के खीर और भजिया। तो आप मन बर हरेली तिहार के प्यारा प्यारा से मस्त थाली रेडी है। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा से लगिस होही हरेली तिहार वाले, त लाइक शेयर कमेंट कर दू, चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर लू और इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लू, है ना। त संगवारी हो, एक बार फिर से मोर तरफ से आप सब्बो झन ला हरेली के गेड़ी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। त संगवारी हो, मिलहूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो।